प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जम्मो मोर वीडियो देखइया मोर भाई बहिनी, लइका सियान संगवारी हो, आप सबके स्वागत करत हंव मोर आज के नवा वीडियो म। त संगवारी हो, आज के वीडियो बहुत ही सुंदर हे, आप मन के लिए लाए हंव संगवारी हो। आजकल के कलयुग ला देखते हुए एक बहुत ही सुंदर से माता रानी के भजन बनाए हंव। ये भजन म अतका सुंदर भाव हे, अतका बढ़िया सीख हे, जौन हे आज हमन देखथन कि हमर कलयुग म कइसे कइसे घटना होथे, लोगन मन जौन हे एक दूसर ला मारत हे, काटत हे, नेता मन के जौन हे राज आ गे हे, कइसे जमाना आ गे हे, ये कलयुग म कतका पाप समा गे हे, ओही संबंधित बहुत सुंदर से गाना हे। संगवारी हो, भजन ला पूरा सुन के जरूर जाहव। आओ सुंदर भजन के आनंद लेथन। तैं दुर्गा बन के आजा, दाई काली बन के आजा। तैं दुर्गा बन के आजा, दाई काली बन के आजा। धरती म पाप ह बढ़ गे हे, दाई कोनो रूप म आजा। धरती म पाप ह बढ़ गे हे, मैया कोनो रूप म आजा। तैं दुर्गा बन के आजा, दाई काली बन के आजा। तैं दुर्गा बन के आजा, दाई काली बन के आजा। धरती म पाप ह बढ़ गे हे, दाई कोनो रूप म आजा। धरती म पाप ह बढ़ गे हे, मैया कोनो रूप म आजा। मनखे मनखे जीव जगत म होवत हे करलाई ओ मैया, होवत हे करलाई। एक दूसर ला मारत हे दाई, नइ हे इहाँ भलाई ओ माँ, नइ हे इहाँ भलाई। मनखे मनखे जीव जगत म होवत हे करलाई ओ माँ, होवत हे करलाई। एक दूसर ला मारत हे दाई, नइ हे इहाँ भलाई माँ, नइ हे इहाँ। कोन जनी कब का हो जाही, ये कलयुग म पाप समाही। कोन जनी कब का हो जाही, ये कलयुग म पाप समाही। दाई धरम के रस्ता बताबे, सोय नींद ला सबके जगाबे। दाई धरम के रस्ता बताबे, सोय नींद ला सबके जगाबे। नेता मन के राज चलत हे, मनखे ह कोंदा होगे हे, मनखे ह कोंदा होगे हे। धरम करम सब भूल गे दाई, माटी के लोंदा होगे हे, माटी के लोंदा होगे हे। नेता मन के राज चलत हे, मनखे ह कोंदा होगे हे, मनखे ह कोंदा होगे हे। धरम करम सब भूल गे दाई, माटी के लोंदा होगे हे, माटी के लोंदा होगे हे। तोर बनाए ये दुनिया म दाई जी। दाई जी एक आई सब मन पाप ह बढ़ गे हे, मैया कोनो रूप म आजा। धरती म पाप समा गे हे दाई, कोनो रूप म तैं ह आजा वो मैया। त संगवारी हो, हमर भजन कीर्तन आप ला कइसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। वाकई में संगवारी हो, आज की दुनिया ला देखा जाए, बहुत ही ज्यादा खराब हो, बहुत ही ज्यादा जमाना जउन हे खराब हो चुके हे भैया हो। हमन देखथन जउन हे अतका जमाना खराब हो चुके हे, आजकल के लोगन मन जउन हे अतका स्वार्थी हो गे हे, अतका अधर्मी हो गे हे, अतका पाप के रस्ता म चलने वाला हो गे हे कि जन जन म जउन हे आज के मनखे मन जउन हे कलयुग म कतका पाप समा गे हे। जउन हे भैया, नेता मन के जउन हे राज आ गे हे, मनखे मन जउन हे कोंदा हो गे हे, जइसे कहत हे वइसे करत हे संगवारी हो। ये कलयुग म पता नहीं आगे चल के अउ का होही, एखर कोई जउन हे पता नहीं हे। एखर लिए संगवारी हो, केवल अउ केवल ये कलयुग म भी कुछ चीज सार हे तो वह हरि के नाम, बाकी जउन हे बेकार हे संगवारी हो। एखर लिए भगवान के नाम लगावा, भगवान के भक्ति म मन ल लगावा, वही सार हे, बाकी सब जउन हे बेकार हे संगवारी हो। त हमर भजन कीर्तन आप ला अच्छा लगत हे त हमर यूट्यूब सब्सक्राइब जरूर करे करा संगवारी हो। पता नहीं ये नरतन ल छोड़ के ये शरीर जउन हे जी ठिकाना कतका में निकल जी, एखर कोनो ठिकाना नहीं हे। आज हमन कलयुग म देखथन भैया, अभी हमर वर्तमान छत्तीसगढ़ म कतका बड़े-बड़े घटना होए हे, जउन हे नकटी गांव जइसे घटना होए हे, जहां 85 गांव के जउन हे गरीब मन ला जउन हे ओखर घर ले बेघर कर दिस, अइसे जमाना आ गए। अभी हमन अपन राज्य म, अपन भारत देश म देखथन जउन हे पढ़ाई लिखाई अध्ययन के मामला म भी जउन हे शिक्षा मन म जउन हे घोटाला होत हेवय। बड़े-बड़े यूनिवर्सिटी म जउन हे पेपर लीक होत हे, यूपीएससी के पेपर लीक होत हे। तो ये सब हे जउन हे कलयुग के प्रभाव हे भैया हो। ये कलयुग के सीधा प्रभाव जउन हे आज के समाज के व्यक्ति के ऊपर जउन हे परत हे। यही सबसे बड़े कलयुग के पहचान हे संगवारी हो। आजकल के मनखे जउन हे, नेता जउन हे, अइसे आगे हे, सिर्फ अपन स्वार्थ देखत हे, कखरो भविष्य बिगड़े, कुछु होए, कोई मतलब नहीं संगवारी हो। एखर लिए मोह माया से दूर रहो और भगवान के नाम जपो। मोह माया मा झन भुलाना रे, हरि भजन ला तैं गाना रे, हरि भजन ला तैं गाना रे। ये झूठा मोह माया नर्तन भैया मोर, ये झूठा ये माया नर्तन, ये झूठा हे संसार रे। राम भजन लगा ले ग भैया, ओही आही काम रे, ओही आही काम रे। सियावर रामचंद्र की जय। तो संगवारी हो, हमर भजन आप ला अच्छा लगिस होही तो नीचे कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलथन नवा वीडियो में, तब तक के लिए सबला जय जय श्री राम।